महालक्ष्मीर्महाकाली महाकन्या सरस्वती महासरस्वती देवी भक्तानुग्रहकारिणी ईशावास्या महामाया महादेवी महेश्वरी स्वर्लोकपरमाशक्तिर्मातृका जीवरूपिणी नित्या सर्वगतानन्ता नित्यानन्दा निरञ्जना नित्यप्रकाशिनी देवी स्वप्रकाशस्वरूपिणी त्रिपुरा भैरवी विद्या हंसा वागीश्वरी शिवा वाङ्मात्रा च महारात्रिः कालरात्रिस्त्रिलोचना महाकाली कपाली सा महागौरी तिलोत्तमा काली कराली विक्रान्ता कामाक्षी कामदा शुभा चण्डिका चण्डरूपा च चामुण्डा लिङ्गधारिणी त्रैलोक्य विजया देवी त्रैलोक्य विजयोत्तमा सिद्धलक्ष्मीर्महालक्ष्मीर्मोक्षमार्गप्रदायिनी उमा भगवती दुर्गा चण्डी दाक्षायणी परा प्रत्यङ्गिराधरा वेला लोकमाता हरिप्रिया पार्वती च रमा देवी ब्रह्मविद्यप्रदायिनी अरूपा बहुरूपा च विद्रूपानन्तरूपिणी पञ्चभूतात्मिका वाणी पञ्चैका पञ्चरूपिणी शक्तिदा पूजिका पडित्कर्मुक्तिभुक्तिप्रदाम्बिका गायत्री साङ्ख्यसम्भूता सावित्री प्रणवामृता देवमाता सुरेशानी वेदगर्मात्मिका धृतिः संख्या जाति क्रिया व्यक्तिः प्रकृतिर्मोहिनी महाम् यज्ञविद्या महाविद्या गुह्यविद्या विभावरी ज्योतिष्मती महामाता सर्वमन्त्रफलप्रदा दारिद्र्यध्वंसिनी देवी हृदय ग्रन्थिभेदिनी सहस्रादित्य संकाशा चन्द्रिका चन्द्ररूपिणी अकारादिक्षकारान्ता मातृका वर्णरूपिणी समाशान्ता च सावित्री गायत्री प्रणवाक्षरा शाकम्भरी वैष्णवी च सर्वदेव नमस्कृता नवदुर्गा विशालाक्षी करवीरनिवासिनी अब्जिका कौलिका शास्त्री वीणा पुस्तकधारिणी सर्वशक्तिस्त्रिशक्तिश्च ब्रह्म विष्णु शिवात्मिका ईडा पिङ्गल मध्यस्था मृणालतनुरूपिणी यज्ञसेना ध्रुवा दीक्षा दशिना सर्वमोहिनी अष्टाङ्गयोगिनी देवी निर्बीजा ध्यान गोचरा सर्वतीर्थस्थिता सिद्धा भूपर्वत निवासिनी वेदशास्त्र ब्रह्मरूपा षडङ्ग पद विक्रमा शिवा धात्री शुभानन्दा यज्ञकर्म स्वरूपिणी व्रतिनी मौनिका देवी ब्रह्माणी ब्रह्मचारिणी एकाक्षर परा तारा तारका भयभञ्जनी ऋतम्भरा निराधारा निराकाराधिकाक्षरा राका कुहूरमावस्या पौर्णमासी महाद्युतिः सिनीवाली विशालाक्षी रक्षोघ्नी पुष्टिकारिणी दुष्टविद्राविणी देवी सर्वोपद्रवनाशिनी जया च विजया चैव जयन्ती चापराजिता युद्धावहा महादेवी सर्वभूतनिवासिनी अयुता युद्धरूपा च प्रशान्ता सर्वरूपिणी समुद्रवसनेशानी ब्रह्माण्डश्रोणि मेखला पञ्चवक्त्रा दशभुजा शुद्धस्फटिकसन्निभा शारदा शाङ्करी धारा सर्वशस्त्रास्त्रधारिणी गङ्गा सरस्वती वेणी यमुना नर्मदा तथा रक्ता पीता सिता शर्वा सर्ववर्णा निरीश्वरी गुर्वी कात्यायनी शुभ्रा संसारार्णवतारिणी कपिला कर्णिका शोणा मल्लिका नवमल्लिका कौशिकी च क्रिया देवी सबला चक्रिका स्थिता सर्वभक्त्यात्मिका पडित्तर्विभक्तिर्विजयात्मिका दिग्वासा नववासा च कर्णिका कमलोद्भवा श्रीसूक्त लक्षणा देवी दुर्गा सूक्त प्रबोधिनी श्रद्धा मेधा धृतिः प्रज्ञा धारणा शान्तिरेव च श्रुतिस्मृतिर्धुतिर्धन्या वधिरेष्टा मनस्विनी विभक्ता वैष्णवी माया सर्वमाया प्रभञ्जनी महेन्द्री मानपुष्टाङ्गी महेन्द्रातालरूपिणी अवस्थात्रय निर्मुक्ता सर्वरोग विवर्जिता
येषणात्रय निर्मुक्ता गुणत्रय विवर्जिता योगज्ञानैकरम्या च योगज्ञानपरायणा त्रयी विश्वा विशोकाख्या वेदान्तज्ञानरूपिणी भारती कमला भाषा पद्मा पद्मावती प्रिया गौतमी गोमती गौरी नरहंस प्रवाहिनी नारायणी प्रमाधारा जाह्नवी शङ्करात्मिका व्याघ्रचर्म परिधाना नागयज्ञोपवीतिनी निर्मासा भस्म दिग्धांगी ब्रह्मकालस्वरूपिणी विशीर्णा च विशालाक्षी छाया देवी सुरेश्वरी चित्रघण्टा सुनन्दा श्रीर्मालिनी मनुसम्भवा स्तम्भना स्तम्भिनी वीणा भामिनी वारुणी कृतिः मोहिनी द्वेषिणी घोराह्य घोरारूणरूपिणी रुद्रैकादशिनी पुण्या कल्याणी लाभकारिणी देवदूती महादूती स्वप्नदुर्गाष्टभैरवी सूर्यचन्द्रार्धमात्राया ग्रहनक्षत्ररूपिणी बिन्दुनादकलातीता बिन्दुनादकलात्मिका दुर्जना दुर्जयाकारा कला षोडश संयुता काश्यपी कमला देवी नाभिचक्रनिवासिनी षडाधारा स्थिता गुह्या देविका चक्ररूपिणी आदित्या शर्वरी शुभ्रा शुम्भसुरनिवर्हणी त्रिशिखा विशिखा शुभ्रा कर्म निर्मूलकारिणी आदिलक्ष्मीर्गुणाधारा शुद्ध ब्रह्मात्मिका बला कृत ब्रह्मा सुखाधारा सर्वचित्रस्वरूपिणी मृत संजीविनी देवी कामिनी कामवर्जिता निर्वाण भाग्यदा देवी हंसिका कौशिकी क्षमा अविद्यागुणिनी वेदा निर्गुणा खण्डिता सदा सौमिनी वेदवीजाख्या शबला चक्रधारिणी दण्डिनी मुण्डिनी व्याघ्री शङ्किनी सोमसम्मता सौत्रामणि सदानन्दा पञ्चबाणप्रभञ्जनी बाणशोणसहस्राक्षी सहस्रभुजपादुका सन्ध्यावली त्रिसन्ध्याख्या ब्रह्माण्डमिति धारिणी राजिका रत्नमाला च कामधेनुर्गुरुक्रमा चिन्तामणिरूषा देवी कर्णिका स्वर्णभूषणा अश्वत्था वारुणी सेना काशी कामप्रभञ्जनी पञ्चप्रणवरूपाढ्या कान्ता काम्यतरानना मन्त्रब्राह्मण विद्या च नादरूपा हविष्मती अथर्वणा श्रुतिशून्या कल्पना वर्जिता सती सत्यज्ञात्री प्रभा मैत्री प्रकृतिः पार्वणा सती अवर्णा पञ्चवर्णा च सुवर्णा भुवनेश्वरी त्रैलोक्यमोहिनी विद्या सर्वधाराक्षरेश्वरी हिरण्यवर्णा अग्नि सर्वोपद्रवनाशिनी कैवल्यपदवी लेखा सूर्यमण्डल संस्थिता सोममण्डल मध्यस्था नक्षत्रमण्डले स्थिता वायुमण्डल मध्यस्था व्योममण्डल संस्थिता सर्वसिद्धान्त मार्गस्था वर्णावर्ण विवर्जिता शतरुद्रा संहरन्ती सर्वसंहारकारिणी चक्रिका चक्रमार्गस्था चक्रमार्ग प्रवर्तिनी कौलिकी वक्रकेशी च यक्षिणी षडिन्तपावनी सुलभा पौरुषी पुष्टिः सर्वसत्त्व प्रवर्तिका अर्धनारीश्वरी देवी सर्वविद्या प्रदायिनी पार्वती पौरुषी विद्या सर्वोपनिषदा स्थिता त्रिकालज्ञानदा शान्ता नन्दिनी कमलासना रक्षा शान्तिप्रदा देवी गन्धर्वी गन्धवाहिनी अचिन्त्य लक्षणा गोत्रा नाम जात्यादिवर्जिता सप्तमात्रा परिच्छिन्ना कैवल्य ज्ञान दीपिका व्योमकेशखिलाधारा पञ्चकोश विलक्षणा पञ्चकोशात्मिका देवी परब्रह्मात्मिका भृशम् जराजया जयन्ती च लोकमाता प्रसूतिका वाग्देवी भरणा कान्ता सर्वसामान्य संस्थिता उष्टाङ्गा च चतुष्षष्टिगणिका विद्यया चिन्ता कालिन्दी कर्षिणी श्यामा यक्षिणी किन्नरेश्वरी केतकी मल्लिका शोणा वाराही च घराघरा नारसिंही महोग्रास्या भक्तानां मृत्युनाशिनी अन्तर्बहिः स्थिता लक्ष्मीर्जरामरणनाशिनी त्र्यम्बका च महामारी सोमसूर्याग्निलोचना अदितिर्देवमाता च सुमित्रा च सुयोनिका
अष्टप्रकृतिरिष्टा च विभ्रष्टा विकृतिः कृतिः दुर्भिक्षध्वंसिनी देवी सीता सत्यस्वरूपिणी ख्यातिश्च भार्गवी देवी देवयाना तपस्विनी शाकम्भरी महाघोरा गरुडोपरि संस्थिता मन्त्रव्याकरणाकारा ज्योतिश्शास्त्रस्वरूपिणी इडा पिङ्गल मध्यस्था सुषुम्ना नाडिभेदिनी कालचक्रप्रयुक्तास्या कालचक्रप्रवर्तिनी वैशारदी मतिर्ज्येष्ठा श्रेष्ठा वै सर्वदीपिका वैनायकी वरारोहा श्रेणी मौली च बर्बरा जृम्बिणी जृम्बिनी जृम्बा गणिका मणिकापरा शरभा चन्द्रिकानन्दा सर्वव्याधिप्रभेषजा देवकी देवसङ्काशा वारिधिः करुणाकरा शाम्भवी सर्वसम्पन्ना सर्वपापप्रभञ्जनी एकमात्रा द्विमात्रा च त्रिमात्रा च तथा परा अर्धमात्रा तथा सूक्ष्मा स्वगम्या च तथा परा एकवीरा विशेषाख्या षड्वर्गाथ मनस्विनी निष्कर्मा निष्कला लोका ज्ञाना कर्मात्मिका गुणा सुसान्द्रानन्दसन्दोहा व्योमकेशा निरूपिणी गद्यपद्यात्मिका वाणी सर्वालङ्कार संयुता सामवेद पदन्यासा सत्कृता सत्कृता बला षडर्क कर्कशाकारा सर्वतर्क विवर्जिता आदिवर्णा सुवर्णाभा तपसः पररूपिणी ब्रह्मण्या ब्रह्मसन्ताना वासवत्या जनेश्वरी पुराण न्याय मीमांसा धर्मशास्त्राङ्गमिश्रिता वेदा वेदवती सर्वा हंस विद्याधिदेवता विश्वेश्वरी जगद्धात्री जगन्निर्माणकारिणी नारायणी महादेवी सर्वसत्त्वप्रवर्धिनी हिरण्या बाहुरूपा सा हिरण्यपद संभवा कैवल्यपदवी पुण्य कैवल्यपद गोचरा ब्रह्म संपत्तिरूपा सा हिरण्यपद संभवा भरणा वरणाधारा सर्वलोक प्रवर्तिका एकाक्षर परा युक्ता सर्वदोष प्रभञ्जनी पाशाङ्गकुशधरा देवी वेणी वादाक्ष सूत्रिका कपालिनी महादंष्ट्रा भ्रुकुटी कुटिलानना एकमूर्तिस्त्रयी धारा मधुकैटभ भञ्जनी सर्वावासा सुवस्त्रा च बृहती जगती समा छन्दस्त्रिष्टु प्रतिष्ठा च कल्याणि रक्षणात्मिका चक्षुष्मती महाघोरा खड्गचर्मधरासिनी छन्दस्त्रिष्टु प्रतिष्ठाङ्का कल्माशी करुणात्मिका शिल्पविद्याश्रया देवी सर्वतो भद्रकारिणी अचिन्त्यलक्षणा सिद्धा सूत्रभाषनितम्बिनी सर्वविद्यार्थसम्पत्तिः सर्वशास्त्रार्थमातृका अकरादिक्षकारान्ता मातृका च लिपिक्रिया स्वाहा स्वधा स्वरूपा च स्तोत्राक्षर विभूषिता त्रयी विद्या सदानन्दा त्रयी विद्या सदा शिवा सर्वज्ञा सर्वसाक्षी च प्रसन्ना च चराचरा अणिमादिगुणोपेता पराकाष्ठा परागतिम् हंसयुक्त विमानस्था हंसारूढा शशिप्रभा भावना वासना वित्तिः प्रकृतिः कमलामला तन्त्री तन्द्री विचित्राङ्गी व्योमगङ्गा बलिप्रिया वारुणी वरुणावेश्या रुग्यजुह्वामरूपिणी महानन्द नदी पुण्या गङ्गा पुण्याङ्गनाश्रया समाधिर्वारणाध्येया श्रोतव्या श्रोत्रिया घृणिः रामप्रिया महादेवी सूपसर्गा भुजारुणा निपातारुन्धती जङ्घा सर्वमाता विशेषणी आसीना च शयाना च तिष्ठन्ती धावतीति च लक्ष्मीरलक्ष्मीरूपा च स्वरूपा गणिकाकृतिः एकरूपा तपोरूपा सुरूपा च तथा कृतिः समासतधित्ताकारा विभक्तिर्व्यञ्जनात्मिका स्वराकारा निराकारा श्रीयुक्ता च विशेषतः गम्भीरा गहना गुह्या योगलिङ्गाङ्गधारिणी शेषवासुकी विश्रान्ता ब्रह्माण्ड फलचञ्चला करुणारुण सम्पत्तिः कीलका मन्त्रकीलका शक्तिबीजात्मिका शर्वा मन्त्रा मन्त्रफलात्मिका आग्नेयी पार्थिवी वायवी वारुणी व्योमकी तनुः सत्यज्ञानात्मिकानन्ता ब्राह्मी देवी सनातनी अविद्यावासिनी माया प्रकृतिर्मोहिनीति च शक्तिराधार शक्तिश्च चिच्छक्तिश्चातिशक्तिका
వక్రారౌద్రీ మహామారీ మారీచమానరూపిణీ వీరా వీరాజమానస్థా సర్వమార్గప్రదాయిని త్రికాలజ్ఞాన సంతాన త్రికాలజ్ఞానదాయిని జాఢ్యాపహా మృడానీ చ భవానీ భవభంజనీ నానాజ్ఞప్తి స్మృతి ప్రజ్ఞా ధాత్రీ దేవీ త్రిలోచనా పరచిత్త విధానజ్ఞ విశేష గుణ సంశ్రయా హిరణ్యకేశినీ దేవీ బ్రహ్మసూత్ర విచక్షణా ఏకాద్యయుత పర్యంత వర్ణమాత్రాత్మికా పరా మధుయజ్ఞా మధుమతి మధునాసా మధుప్రియా మాధ్వీ దేవీ మహాభాగా స్నిగ్ధాంగీ చ తరస్విని బ్రహ్మ విష్ణు శివధ్యేయా ధ్యాతవ్యా చ విశేషతః నాభౌ వహ్ని శిఖాకారా లలాటే చంద్ర సన్నిభా భ్రూमध्ये భాస్కరాకారా ముండకంఠ హృది స్థితా కృత్తికాద్యుడు సంస్థాన కాశీ కామాత్మికాత్మికా విద్యా విద్యాత్మికా దేవీ పంచభూతాత్మికాక్షయా సర్వమంత్రాక్షరా బీజా సర్వకామప్రదాయిని బ్రహ్మాండ గర్మిణీ దేవీ సప్తావరణ మాతృకా వరాజ పురుషా భద్రా కుమారీ కుశలాత్మికా అచలా విచలా దేవీ శివదూతీ శివాత్మికా హిమ వింధ్యాద్రి సంస్థాన కావేరీ రశ్మి సంహితః యోగ నిద్రా మహానిద్రా వనితా రాజితాశ్రియా ద్వాసుర్పణాభిదారంభా సర్వకామార్థదాయిని అజపానామయా విద్యా మహాలక్ష్మీ సరస్వతి ప్రసాదైకాక్షరా దేవీ జీవంతి జీవమాతృకా ఆసురీ రాక్షసీ దేవీ కళ్యాణీ కల్పనాకృతిః పంచసామాత్మికా దేవీ సప్తసామాత్మికా తథా ఉద్గీతోపాసనా రూపా పంచాగ్ని విఘసాకృతిః త్రేతాగ్నిచిద్ధనా చాపి సర్వవిద్యేశ్వరీ తథా భక్తిలభ్యా మహాదేవీ జ్ఞానేనాపి విశేషతః సర్వరక్షా మహామాయా ఋషిదేవ నమస్కృతా అష్టాష్టక మహారూపా ప్రత్యక్షాతి ప్రమాతృకా వేదశాస్త్ర ప్రమాతీత మిథ్యా ప్రపంచవాదిని సత్య ప్రపంచవాదాఖ్యా విశోకాశోకనాశిని భౌతికా భూత సూక్ష్మాధ్యాహ్యాదిభూతాధిదేవత అధిలోకాధి పంచాఖ్యా పంచాఖ్యా పంచ సంహిత ఉద్గ్రాహిణీ కళా వేద్యా చేతనా చిత్తరంజనీ ఏక సంఖ్యా పరార్ధాంతా సంఖ్యా సంఖ్యేయ రూపిణి సముద్రవ్యో మధ్యస్థ వ్యోమ బుద్ధి సమాశ్రితా వీణా సరస్వతీ దేవీ వైష్ణవీ విష్ణు సంభవా వలిత్రయ సమాయుక్త భారతీ భరతాశ్రయా షడ్బ్రహ్మాత్మికా దేవీ జ్ఞాన బ్రహ్మ పరాత్మికా కాళికేయీ మహారావా మహోదధిజలాశ్రయా వడవాగ్నిముఖా దేవీ యోగిని యోగదాయిని మహాభూత మహామాయా మహావిద్యా ప్రదాయిని పంచభూత మహాగ్రాస పంచభూతాధిదేవత సర్వ ప్రమాణ సంపత్తి సర్వాపద నివారిణి బ్రహ్మాండ బహిరంతస్థా వర్ణమాత్రాధిదేవత మహామాత మహాభోక్త్రి మంగళా చ సమాశ్రయా ఆర్యా శివకరా దేవీ ప్రవరా పరహేతుకీ హేతుకీ హేతుమాలా చ త్రిశిఖా పంచలోచనా సర్వాంగ సమదాచారా మన్యుహాస్య పరంపరా గీతా గాథాత చంద్రాభా సర్వాతర్జ్యోతి రూపిణి